शिव के भक्त हलक। दोनों शिव के भक्त हलन। कहलन कि शंकर भगवान कहलन कि दोनों तो हमरे भक्त हैं, चलते हैं कौन हमको ज़्यादा भक्त है आ कौन मेरा कम भक्त है। कहथिन कि जमान के भीर जेबै तऽ कहते ना सब लोग कि काहे लोग बुढ़वा गेलै है जमान के भीर, एरा से बढ़िया है ना कि बुढ़िए तर चल हियै से कहल। हाँ, शंकर जी झोला उला टांगलन आ झोला उला टांग के आ चल देलन बुढ़िया तर। कहलथिन कि गे बाबू तनी हमर धोतिया कुर्तावा धो देना, कल ससुरार जाइके है। कहलकै कि बाबा तोर धोतिया धो देबो, पैसा उसा ले हा? कहलखिन कि ना बौआ पैसा तो ना लेलिए। तऽ कहीं बाबा तोरा ऐसा ऐसा रोज काम करबे तऽ हमर पेट उठना है बाबा, आँय हम ना धोबो धोती उती। हाँ बुढ़िया। फिर वहाँ से निकल देलन। फिर निकलन कहलखिन कि आप जही जमान की भी जमान की भी गेलन। तऽ कहलन कि ए बाबा, हाँ रिंकू दीदी है चाहे बिंदु दीदी हो, सब तो बातें बराबर ही हैं। तऽ गेलन तऽ कहलन कि जे बउआ जरी धोती धो देना जे कल ससुरार जाइके। तऽ लवा ना बाबा धो दही बा, लवा लवा लवा। छीन छोड़ के धोतिया धोवे लगलन। धोवे लगलन तऽ कहलन बेचारा बाबा कहत हतन के बउआ जे हम पैसा उसा ना ले लिए। कहलखिन कि बाबा के बात दुनिया में कमेबी आ तोर एगो धोतिया ने मने धोबी तऽ ना कमेबी तऽ हम ना खेबी बाबा, जे खेबी बाबा जे लाबा धो दहियो। बेचारा दे देलन धो देलन धो उ देलन। कहलन कि बतावा कैसन दुनिया में आदमी है जे वहाँ नहीं कोई अक्षरंग जवान की तो जाम तो अक्षरंग जवान की ये कहलक है। बेचारी धो देलन तऽ कहलन कि ए बउआ भोले बाबा जाके बड़ी खुश होलन, बड़ी खुश होलन। आगे जाके बढ़लन कहलकै ए बउआ तोर भक्ति भाव से हम बहुत खुश हैं, जे हमको से कुछ मांगो। तो देखिए दीदी ज़्यादा धन वाला रहता है वही बाबा से सर्विस नौकरी मांगता है, धन जन मांगता है। हम लोग तो नॉर्मल से परिवार है, हम कुछ नहीं मांगते हैं, खाली यही महादेव से मांगते हैं कि हे महादेव जितना मैं उतना मैं आनंद रखिए, खुशी खुशी रखिए। और किसी को धन दे के नहीं जलना चाहिए ना किसी को जन दे के जलना चाहिए, जितना में है उतना ही में रहें। जे कहलन कि हे बाबा जो कुछ हमको से मांगो। कल के बाबा हम कौची मांगियो, घर है ये है बाबा, बेटा है ये बाबा, मर्दाना है ये है, मने जितना है परिवार जे है यही बाबा, आ खाइत पीत है यही पाभर अनाज, तब तोरा से हम कौची मांगियो बाबा जे हमरा कुछ न चाहिए। कहलखिन कि कुछ मांग। कहलन के बाबा जब जिद कैला तो हमरा कुछ न चाहिए बाबा, जे दुनिया में मर रहे से हम देखी, हाँ जो दुनिया में मरा है ना से हम देखे, हम देखे। कहलन कि ठीक बात है चलो मजबूर है, लेकिन एक बात और है कि तू किसी के साथ बताइएगा तो तू वही दिन मर जाए। कहलन कि ठीक है बाबा नहीं बताएंगे, ना बतायल था। कहलन कि खादा ना खुदा ओकर ससुइये मर गेली दीदी, खादा ना खुदा ओकर ससुइये मर गेल। ससुइये मार गेल जे जंगले झारे काटे कूसे जम राजा तीरते घींचते ले ले जा रहलन है। त ई बाडी हंसे काहेला हंसे कि जैसन कैलके वैसन पा रहले आ जा रहले है। बिहानी भेले बेचारा जात के डोम। भगवान तो बड़ा बड़ा घर में तरे नहीं हैं ना किसी को तराए हैं, गरीबे लोग और गरीबे पार्टी को भगवान सबको तराए हैं। तब कहलन कि जे खादा न खुदा बेचारा डोम मर गेलै आ डोमा मर गेलै से इतना ही रोबे लगल, इतना रोबे लगल काहेला कि गान बजान सोने के दीवान दम हंसी खुशी आजा बाजा डीजे मने जितना सामान है बजते उजते उ डोमा के जा रहल है, जा रहल है। तो ये रोबी थे कि हम कैसे कैली, हम कैसे जाम, अपना ला रोता है। देखिए कोई मरता है दीदी तो जिंदा में कितना दुश्मनी रहता है, अगर मर जाता है तो उसको लिए कितना रोता है लोग, रोता है ना दीदी। तो अपना लिए रोता है, उसको लिए नहीं रोता है। जब जिंदा में हमको रिंकू दीदी दुश्मन था, आज मर गए तो बिंदु दीदी मेरा हित हो गए। अगर दुख ने दीदी कोई के दुख पड़े उसमें दूर पे से मदद कर देते हैं तो दीदी मारेंगे कि बचेंगे, बचेंगे ना। तो बेचारी इतना रोवे कहे कि बाप रे बाप आगे मैमी हम क्या करें, हम कैसे जाएंगे। इतना रोवे लगे से चार गो ओकर मर्दानवा के साथ दोस्त यार रहे दीदी। कल के आई रे तेरा बहिन के चोदो गाड़ी दे के आई रे तोर मैया मरलो तो कले हंस रलो, आज ही डोमा मरलो तो कैसे रोवित हो भैया तू। लेकिन का के अपन पर्दा है अपने पर्दा में रखना चाहिए, वो कैसे रोवित है तू रे। कहे रे अब उ रो ले आल, उ हंसी रहे तोरा रोवे खातिर हो, अभी मार गेले तोरा माँ नहीं रोवे के रोबी त है, ओरा कोची कह के ना रोब हैं। तो कहल के ना रे कुछ बात तो जरूर है। बेचारा गेलन घरवा भाई, गेलन वहाँ पे गेलन तो कहलन के आई भाई आएंगे, ये बताओ हर मैया मरल तो तू रोबी हंसी थनी और वो मरल तो रोबी तो के लगे।